ले ना जी, एकदम हंसता है जी। एकदम हंसते हैं। अब बैठ ना तो हुआ, देखा ले दे लइका एकदम ही संगवारी हो। तो संगवारी हो, तो कब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो, सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ आज हरे महाशिवरात्रि, तो महाशिवरात्रि का आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। हैप्पी महाशिवरात्रि। आज महाशिवरात्रि के साथ साथ वुमेन्स डे भी है, मतलब महिला दिवस भी है संगवारी हो। अउ महिला दिवस के तको आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। बधाई बोल दे बेटा, हाय बोल दे। तो संगवारी हो, दक्ष भी कहाथे, है ना। अउ कैसे संगवारी हो, सब कमेंट करके बताहू है। अउ जेन मोर चैनल में नया आए हो, तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करा अउ शेयर करा संगवारी हो। अउ कोन कोन उपवास रखे हो, तेनो ला बताहू, है ना। अउ आज का का स्पेशल डिश बनात हो, तेनो ला बता, काहे कि आज लगभग सबके यहाँ ना स्पेशल डिश बनथे संगवारी हो। तो जरूर कमेंट करहू है। अउ कोन कोन, हाँ, पूछ रहे हो। अउ का दक्ष बता। अउ दक्ष भी कुछ बोलना चाहत हे संगवारी हो, का बता दे बेटा। हाँ, क्या क्या बोलना आता है सबको बता दे। पापा। और? पापा। और? पापा। और? पापा। उसके अलावा? उसके अलावा क्या आता है? हाँ? नहीं आता कुछ? हाँ, बुआ उआ बोलना नहीं आता है? क्या बोलना आता है? ना। बुआ। ला, बुआ भी बोले ला आथे संगवारी हो। चाचा भी बोले ला आथे, है ना? का बोले ला आथे बता दे तो। चाचा बोल दे। तो चला संगवारी हो, आज का का करथन दिखाहूँ। अउ आज हवय मोर पति देव ह उपवास रखे संगवारी हो। आज मोर पति देव फर्स्ट बार व्रत रखे हवय। मोला बड़ा हंसी हंसी लागत हवय भाई। एकर बर ना मैं ना ए ड्यूटी गिसे ना त टिफिन बना के रखे रहे ना, तेनो ल धर के आगे संगवारी हो, दिखावत हवय। जा बेटा लेके आबे टिफिन ला, जा जल्दी, वो टिफिन मन ला लेके आबे, जा। जा जल्दी, जा जल्दी। दिखात हवय संगवारी हो, दिखात हवय। मोला ला एहा मजाक करत सोचत रहे, पर रियली में हवय, काहे टिफिन ला लेके आगे। जा ना जल्दी लेके आना। अब अभी ये दे शाम के 5 बजे संगवारी हो, देख सकत हव, है ना? हाँ, जा लेके आना अब। टेंगे, टेंगे। जल्दी टिफिन को लेके आ। संगवारी हो, ये देखा टिफिन के रोटी, जो कि मैं हा ना अभी लइस ना तो आधा ला खा चुके हव संगवारी हो। अउ ये दे चार ठो बचे हेवय, है ना। अउ ये दे सब्जी भी बनाए रहे हव। सब्जी खोल ना बेटा टिफिन ला। संगवारी हो, ये दे भिंडी के भुंजिया बनाए रहे हव, ये दे पूड़ी सब्जी बनाए रहे हव, जो कि आज नहीं खाए मोर पति देव ह। ये दे मोर ब्लॉग म ला दी कहिके सोवत हे। हाँ बेटा। अउ ये ना मैं आधा खा चुके हव, ये आधा आधा दिखत होही संगवारी हो, थोड़ा इग्नोर कर, है ना। अभी जस्ट खाए हव मैं हा। ए दक्ष ह, तहूँ खाएस का रे? नहीं खाए हस? तो चला फिर अब बनाथन आज कुछ मोर पति देव बर स्पेशल, अउ का बनाथन, तो चला बने रहा मोर ब्लॉग में। ओम नमः शिवाय, ओम जाना तो पापा ल बुला के लाना दउआ। अरे भोले नमः शिवाय। जाना। आना। क्या चाहिए? हाँ? हाँ? क्या है उधर? बताना क्या है उधर? इधर देख, इधर। क्या है ये? क्या है पहले बता, क्या है बेटा? दिखा दे, चल मम्मी को दिखा क्या है। क्या है, दिखा दे, दिखा ना। अरे वाह, वेरी गुड, खा ले, खा ले बेटू। तो संगवारी हो, जय जोहार। अउ मोर पति देव हवय आज उपास, है ना। आज हरे महाशिवरात्रि संगवारी हो। आज ना हमन फर्स्ट टाइम तीनों झन बनावत हन, है ना दउआ? जय जोहार कही तहूँ हा, चल। जय जोहार संगवारी हो। मैं चॉकलेट खा रहा हूँ, चॉकलेट दिखा दे। ये चॉकलेट खाथे संगवारी हो, अउ एला ना, ये लग दे हे मोर बेटा ला। वो बेहतर लगथे ना बेटा। त संगवारी हो, आज का चीज बर उपास हस वैसे जी? मतलब ना शादी के बाद ना करवा चौथ रहे, ना कुछ भी नहीं है, फर्स्ट टाइम नहीं रहे संगवारी हो महाशिवरात्रि। अउ काबर रहे, जल्दी बताना। का चीज? बताना जी, प्लीज एक्सप्लेन, प्लीज एक्सप्लेन। ऐसी? ऐसी नहीं, कुछ कारण, कुछ कोई कारण नहीं। मन्नत उन्नत है कोई का? मन्नत नहीं। कोई मन्नत। त संगवारी हो, आज से ना 2 साल पहली है ना, 2 साल पहली आज के दिन ना हमर शादी फिक्स होय रिहिस जी। ओकरे से थोड़े हो उपास, बता ना। पता नहीं। त संगवारी हो, मस्त ना, ये ना मोला 7 तारीख के देखे ल गे रिहिस फर्स्ट टाइम, है ना? अउ 8 तारीख के मैं हाँ कहे रिहिस ना जी, कि 7 तारीख के कहे रिहिस? पता नहीं। पता नहीं। ले ना, कोई कुछ नहीं कहा है, कोनो झन नहीं देखा था, है ना पता नहीं, पता नहीं। त संगवारी हो, ए साल ना एकदम परफेक्ट पड़े, जैसे ही होय रिहिस ना वैसे ही पड़े। 7 तारीख के मोला देखे ल गे रिहिस हवय, अउ 8 तारीख के महाशिवरात्रि पड़े रिहिस संगवारी हो, मतलब आज से 2 साल पहली है ना, मतलब ए साल हमर शादी के तीसरा सालगिरह रही, तो 3 साल कंप्लीट हो जाही संगवारी हो हमर शादी ला। तो ना आज के दिन ए ह ना मोर बर हाँ कहिके आए रिहिस हवय, तो ओही लिए शायद उपास हो सकत। पर ए ह कभी भी मोर आए के बाद उपवास नहीं रहे संगवारी हो, आज रहे हेवय, तब मोला भी डाउट होत, पता नहीं का चीज बर हेवय त, है ना। अउ हाँ जी, तैं ना देख, पूछत हँव, तैं मोला देखे ल गे रहे हस। बैठ ना दउआ तैं, हाँ। ये दउआ ठीक नहीं है संगवारी हो। पापा तीर पूछ त बेटा, तैं हा मम्मी ल देखे ल गे रहे हस पापा, त का पहिने रहिस कहि तो दउआ? ले ना, ले ना, ले ना, ले ना, पूछ ना, पूछ ना। ले ना बाबा, बता ना। मेरे को नहीं पता। ले ना जी, एकदम हंसता है जी। एकदम हंसते हैं जी। अब बैठ ना दउआ, तेकर ले दे लइका एकदम हे संगवारी हो। त संगवारी, त कत्ता समय मोला देखे ल गे रहे जी? शाम के 6 बजे। पर उस बार संडे पड़े रहिस ना? हाँ। अउ आज का दिन है? फ्राइडे। आज फ्राइडे संगवारी हो, पर उस बार ना संडे पड़े रहिस हवय। संडे को ही देखे ल गे रिहिस मोला 7 बजे, वो भी 7 बजे रात कन। शाम बोल सकत हव, शाम कन, है ना जी? यस। अउ तैं मोला कैसे पसंद करे हस त बता ना, का देखे सुआ? कुछ तो रही सही, बताना, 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 बताना। ना दउआ, ए दउआ ह दिन भर इतनी तुलुल मुलुल, तुलुल मुलुल करथे भैया, ठीक नहीं हवय। चल, प्लीज। हड्डी है कहीं के। हड्डी तो मैं है ही जाओ यार, अब बताना कुछ भी। अब बताना। हड्डी है, बीएससी है। ले ना, ले ना, ले ना, ले ना, प्लीज। हो गया, और क्या? ए जी, त ठीक नहीं हवा। ए, अइसने करथे संगवारी हो, कब्बू भी मोर तीर ना अच्छा से ब्लॉग वीडियो नहीं बनावय, है ना? काबर नहीं बना? आज मेरे को भूख लग रहा है, इसलिए नहीं बना रहा हूँ। फिर, ए, तैं सीधा ऐसे रहे कर, ऐसे। त संगवारी हो, हमन हा ना, आज मोर पति देव उपवास हे संगवारी हो, आज हमर ना शादी ला फिक्स हो 3 साल हो जाही संगवारी हो, मतलब आज के दिन ए हा ना हाँ बोले रहिस, महाशिवरात्रि उस दिन भी पड़े रहिस हवय, अउ जैसे पड़े रहिस ऐसे सेम टू सेम इस बार हे संगवारी हो। कल मैं ब्लॉग शूट करने वाले रहे हूँ, पर ना मैं कल ब्लॉग शूट नहीं कर पाए रहे हूँ, कुछ कुछ वजह से शायद नहीं कर पाए रहे हूँ। मतलब इतना बैठ, तो आज जो ब्लॉग शूट करे हँव संगवारी हो, तो आज हरे स्पेशल डे लिए मोर पति देव भी व्रत रखे हवय, अउ ना मैं एखर लिए कुछ स्पेशल बनाने वाले हूँ, है ना। मैं तो नहीं रहा संगवारी हो उपवास, पर ये ह हवे, काहे कि मोर बॉडी ल देख सकत हव आप मन, मैं कतका ज्यादा मोटी हूँ, नहीं खाना त अउ भयंकर वाले मोटी हो जाहा, ए लिए ना। मेहा नहीं हाँ संगवारी हो, ए लड़का ना बहुत ज्यादा तांडव करत हे। चला बने रहा मोर ब्लॉग में, का का बनाऊँ आप मन ला जरूर दिखाऊँ मैं। आज कुछ मीठा तो बनेगा ही, तो कुछ मीठा बनाबो संगवारी हो, बहुत दिन बाद है ना, नया साल के बाद आज बनाबो। नया साल के दिन बनाए रहे हवन अउ आज बनाने वाले हवन। तो चला मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहा संगवारी हो। लेकिन हाँ, जेन जेन नया आए हो तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करा अउ शेयर करा संगवारी हो। चलो फिर संगवारी हो, शाम हो गे हे अउ मैं ह थोड़कन जाथा बाड़ी। ए दे हमर बाड़ी केला संगवारी हो, केला तोड़े हन। ए दे चुकंदर, चुकंदर। कैसे रत्ना, फोन ला नहीं उठात हस ओ? चलो चलथंव मैं, बाड़ी हे अपन। संगवारी हो, हमर बाड़ी, अउ ए हरे सूर्य, डूबते हुए सूर्य देव की जय हो। ये देखो, ये दाई है, ये इधर हम, हाँ, ये दक्ष है, है ना? का टोरत हस वो नानी? का भाजी? घोलो भाजी कहाँ हे? एला बोए हे का जी धन इसने वाले? ए संगवारी, हमर भाजी ए हा। जागे हे। पूरा पलिया भर जाग गे हे का? चलो दक्ष, आजा, टमाटर तोड़ेंगे ना बेटा। चलो। बारी के टमाटर, अउ टमाटर आधा मन ह पाक गे संगवारी हो, थोड़ थोड़ पाकत हे, एक दू दी था। एतके बस म लगे हे ना जी? हाँ। थोड़का लगे, हमर खाए बर हो जाही। ए हरे हमर बाड़ी, बाड़ी के फूल टूर आन दिन देहूँ हे। आज नहीं दे सकूँ, काहे कि आज मोर पास ना टाइम नहीं है संगवारी हो, मैं टमाटर टोरहूँ, तब फिर जाहूँ घर। है ना? ए हरे हमर गाँव के नंदिया, ए हरे हमर गाँव के पुल, ए हरे दक्ष। पुल। पुल, पुल, पुल। इधर से हो रहा है। चल। तो संगवारी हो, एदे मैं बनात हंव अपन पति देव बर, पति देव बर नहीं, मतलब सब झन बर बनात हंव संगवारी हो, व्रत हवय त, है ना, भोग भी लगा दी भगवान ला, अउ हमन सब झन खा भी लेबो प्रसाद। तो मैं आज बनात हंव सेवई संगवारी हो, ओ तरफ ओदे दूध ह खौलत हे, अउ ए तरफ मैं ह सेवई ला भूंजत हंव। ए जी। कैसे लागत हे जी? अई बता ना। त संगवारी हो, एदे मैं ह ना बनाए रहे हंव, पहली पूड़ी बनाए हंव, ओकर बाद सेवई बनाए हंव। देखा सेवई के हाल कुछ ऐसे हे संगवारी हो। है ना, मतलब दूध ह फट गे हेवय, जो कि टेस्ट पूरा बिगड़ चुके हेवय। त मोर पति देव डिमांड रहिस कि अब टमाटर के चटनी अउ भिंडी। अरे दाई खावत हवय। कोन ह? तहूँ देखा बेटा। हाँ, एदे दक्ष तको खा संगवारी हो, ए सेवई ला खावत हेवय। अब एदे दक्ष देखा बेटा। पूड़ी अउ सेवई खात हे। हाँ, देखा दे। हाँ, खा ले, खा ले, हैं। त संगवारी हो, दक्ष ह खावत हे, है ना? देखा, पूरा एकदम गैया गति बिगड़ गे आज सेवई, मजा नहीं आथे। मोर पति देव बेचारा उपास हे, अउ दिन भर खा नहीं हे ना जी। कैसे लागत बता ना एक टेस्ट करके। ले ना, ले ना, ले ना, ले ना। भैया, सेवई ह फटे वाले। खाए हस? बने लागत दाई ह खावत ह, बने लागत दाई, बने लागत हे। अउ तोला बने लागत रे? हाँ। संगवारी हो, फाइनली मैं ह ना बना चुके हंव, अउ थोड़ा सा मिस्टेक हो गिस संगवारी हो, ए लिए खीर सेवई ह बिगड़ गे, फिर भी लेकिन खात हेवय, काहे कि ओत्ता मेहनत से बनाए हंव, फेंक नहीं सकन, ए लिए सब झन खाबो, महू खाहूँ, अभी नहीं खाए हंव। एक दक्ष खावत हेवय। अउ ब्लॉग कैसे लगी कमेंट करके जरूर बताहू। छोटे से ही ब्लॉग हे संगवारी हो, ज़्यादा बड़े नहीं बनात हवं, है ना। कहीं आज घूमे उमे नहीं गे रहेन हमन हा, घरे बस म रहेन।